أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। عم يتساءلون इहे माण्हू कहिड़ी शइ बाबति पुछा कनि था? عن النبأ العظيم छा उन जी वॾी ख़बर बाबति الذي هم فيه مختلفون जंहिं बाबति उन्हनि मां के कीअं था चवनि त के कीअं था चवनि। كلا سيعلمون कॾहिं बि न सिघो ई ख़बर पवंदनि। ثم كلا سيعلمون हा कॾहिं बि न ॼाण थो पतो पवेनि। ألم نجعل الأرض مهادا छा इहा हक़ीक़त नाहे त असां ज़मीन खे विछाणो बनायो والجبال أوتادا ऐं जबलनि खे महफ़ूज़ करे खोड़ियो وخلقناكم أزواجا ऐं तव्हांखे जोड़ा जोड़ा करे पैदा कयो وجعلنا نومكم سباتا ऐं तव्हांजी निंड खे आराम ॾींदड़ وجعلنا الليل لباسا ऐं राति खे ढक وجعلنا النهار معاشا ऐं ॾींहं खे रोज़गार जो वक़्तु बणायो आहे وبنينا فوقكم سبعا شدادا ऐं तव्हांजे मथां 7 मज़बूत आसमान बीहारिया وجعلنا سراجا وهاجا ऐं हिकिड़ो निहायत चमकंदड़ ऐं गरम ॾीओ पैदा कयो وأنزلنا من المعصرات ماء ثجاجا ऐं भरियल ककरनि मां पवंदड़ मींहुं वसायो لنخرج به حبا ونباتا وجنات ألفافا तां त उन वसीले अनाज भाॼियूं ऐं घाटा बाग़ उपायूं। إن يوم الفصل كان ميقاتا बेशक फ़ैसिले वारो ॾींहुं हिकिड़ो मुक़ररु कयल वक़्तु आहे। يوم ينفخ في الصور فتأتون أفواجا जंहिं ॾींहुं सूर में फूकियो वेंदो त तव्हां मेड़ा करे निकिरी ईंदव। وفتحت السماء فكانت أبوابا ऐं आसमान खे खोलियो वेंदो तांजो उहो दरवाज़ा थी पवंदो। وسيرت الجبال فكانت سرابا ऐं जबलनि खे हलायो वेंदो तांजो उहे रुञ बणिजी वेंदा। إن جهنم كانत مرصادا दरअसल जहन्नुम हिकिड़ो घटि आहे للطاغين مآبا हद खां लंघंदड़नि जो ठिकाणो لابثين فيها أحقابا जंहिं में हू डिघियूं मुदतूं पिया हूंदा। لا يذوقون فيها بردا ولا شرابا जिते न की का थधाण ऐं न पीअण लाइ का शइ चखंदा। إلا حميما وغساقا कुझु मिलंदुनि त बसि रुॻो टहकंदड़ पाणी ऐं फटनि जी पूए جزاء وفاقا पूरो बदिलो। إنهم كانوا لا يرجون حسابا इहे कंहिं हिसाब किताब जी का उम्मीद न रखंदा हुआ وكذبوا بآياتنا كذابا ऐं असांजे आयतुनि खे कूड़ो सॾींदा हुआ। وكل شيء أحصيناه كتابا ऐं हाल ही हो जो असां हर शइ लेखे में आणे लिखी रखी हुई। فذوقوا فلن نزيدكم إلا عذابا हाणे चखो मज़ो असां तव्हां लाइ अज़ाब खां सवाइ ॿी कंहिं बि शइ में कॾहिं बि को वाधारो न कंदासूं। إن للمتقين مفازا बेशक परहेज़गारनि लाइ कामयाबीअ जो हंधु आहे। حدائق وأعنابا बाग ऐं अंगूर وكواعب أترابا ऐं नंढियूं नेटियूं हिक जहिड़ियूं नींगरियूं وكأسا دهاقا ऐं छुलकंदड़ प्याला। لا يسمعون فيها لغوا ولا كذابا उते हू का वाहियात ॻाल्हि ऐं को कूड़ न ॿुधंदा। جزاء من ربك عطاء حسابا अजूरो ऐं इनाम तुंहिंजे रब वटां। رب السماوات والأرض وما بينهما الرحمن لا يملكون منه خطابا उन ई बेहद महिरबान मालिक वटां जेको आसमाननि ऐं ज़मीन ऐं संदनि विच वारियुनि सभिनी शयुनि जो रब आहे जंहिंजे आॾो कंहिंखे बि कुझु पुछण जी मजाल नाहे। يوم يقوم الروح والملائكة صفا لا يتكلمون إلا من أذن له الرحمن وقال صوابا
जंहिं ॾींहुं रूह ऐं मलाइक सफ़ूं ॿधी बीहंदा त को बि न ॻाल्हाईंदो सवाइ उन जे जंहिंखे रहमान इजाज़त ॾिए ऐं हू सही ॻाल्हि चवे। ذلك اليوم الحق فمن شاء اتخذ إلى ربه مآبا इहो ॾींहुं सचपच अचिणो आहे, पोइ जंहिंजी दिलि घुरे त पंहिंजे रब ॾांहुं मोटण जो माॻ बणाए। إنا أنذرناكم عذابا قريبا يوم ينظر المرء ما قدمت يداه ويقول الكافر يا ليتني كنت ترابا असां तव्हांखे उन ई अज़ाब खां डिॼारे छॾियो आहे जेको अची सणो थियो आहे, जंहिं ॾींहुं माण्हू उहो सभु कुझु अखियुनि सां ॾिसंदो जेको संदसि हथनि अॻुवाट मोकिले छॾियो आहे, ऐं काफ़र चवंदो त हाय मां त जेकर मिटी हुजां हा।